प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, आज हमन आए रहेन साड़ी दुकान साड़ी खरीदे बर, काबर कि हमन ला सुने हन कि इहाँ बहुत सुंदर सुंदर सस्ता सस्ता साड़ी मिलत रहिस, ऐसे घर पहने के लायक सिंपल सिंपल। त बस फिर हमन आ गेन देखे बर कि कैसे मिलत हे, काबर कि मोर माँ करा ना संगवारी हो एको ठन घर पहने के साड़ी नहीं रहिस हे। तो मैं आ गेंव एकरा देखे बर, सच में ना अच्छा अच्छा ही साड़ी रहिस हे। ये सब जितना साड़ी आप मन ला दिखात हों ना, बेसिकली में सब 200, 250, 300, 400 के ही साड़ी, ओकर से ऊपर के नहीं रहिस। सब इतना मस्त मस्त रहिस हे कि मैं यहाँ से दुकान से झटपट दो तीन ठो साड़ी उठाए हूँ, पैक करवाए हूँ और रास्ते में भुट्टा खाए हूँ और घर आ गए हूँ माँ मन ला साड़ी दिखाए बर। तो माँ ला तो साड़ी मन बहुत ज़्यादा पसंद आइस हे, आही भी नहीं, काबर कि मैं लेके लाए रहे हूँ संगवारी हो। तो साड़ी तो माँ ला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, मोर बहिनी ला भी बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। और वो रट डल रहिस हे कि मोरो बर नहीं लातेस रे ऐसे कहिके। और काली ओकर बर्थडे भी रहिस ना संगवारी हो, तो अभी हमन हा रात कन मनाने वाला हन ओकर बर्थडे, तेकरे लिए मैं अभी लाए हूँ ओकर बर केक, मतलब मैं नहीं लाए हूँ, जीजू लाए हवे। काली शाम को 4 बजे कर्मा मंदिर में बैठक है, सब किसान ला जगाना है। जब भी कोतवाल इसने आथे ना, हमन बचपन में रोज चिल्ला के हो कहिके अइसे भागत, त लइका मन भी ओकर पीछू पीछू भागत हे। का आप मन भी अइसने करथो? मोला कमेंट करके बताओ संगवारी हो। तो बिहनिया किन होगे दूसरा दिन, अउ आज हरे वंदना दीदी के बर्थडे, तो मैं बिहनिया ले एकरा चाय बनाथों। अउ आज तो नाश्ता में स्पेशल बनने वाला है, इडली बनत हे दीदी बर, दीदी बर नहीं बनत हे संगवारी, मोर बर, मतलब मैं केहेंव तेकर सेती बनात हेबे। तो एकरा इडली बनत हे संगवारी, तो इनो डाल के जल्दी जल्दी घोलबो। चलो। एकरा सब्बो अस्त्र शस्त्र मन रेडी हो चुके, मतलब सब्बो बर्तन भाड़ा मन रेडी हो गए, पानी भी गरम हो चुके, इडली के बैटर भी रेडी हो चुके हे संगवारी। तो चलो स्लोमो में आप मन ला थोड़ा सिनेमेटिक दिखा देते हैं। एकरा इडली भी बन चुके हे, अउ अभी बनाही माँ सांभर, तो चलो जल्दी जल्दी बना लेथन। ला देख तो आसू, सांभर ला इसमें दो। बेटा, तहूँ खाबे? ए रुद्राक्ष, रुद्राक्ष, इडली खाबे? इडली, इडली। हाँ बोल दे, हाँ बोल, हाँ बोल ना ता, हाँ बोल, हाँ बोल। खाबे? हाँ, हाँ बोल। आ, इडली खाबे बेटा। ये दे रुद्रू बर छोटू से प्लेट। चला, ए, आ बेटा, आ बेटा, खाबे मामा नीचे में। कैसे? तो 3 दिन बर आथे का? खाए बर आथे रे? आथे? खाए बर आथे रुद्राक्ष? सौघे नहीं खाए, काट के खा। देखा काटत हों, देखा काटत हों, काटत हों, दे। छोटे छोटे खाथे राजा। ए दे, ला पकड़, चा। हाँ, चा। ऐसे ऐसे कर दे। तो ये रहा वंदना दी के बर्थडे केक। साक्षी सोचत हे कि मोर ओकर बर्थडे अभी ओला केक खाए बर मिल, बट ऐसे नहीं, हमन रात कन 12 बजे मनाने वाला रहेन संगवारी हो, लेकिन प्लान फेल हो गए। मैं सूत गे रहेंव, तो जीजू मन मनाइस हे बर्थडे रात कन, तो मैं सुबह कन कॉलेज जात रहेंव, मोला केहेंव चल मोला बर्थडे केक दे, चल चल मैं कॉलेज जात रहेंव। ए दे एकरा, ओ ह मोला बर्थडे केक खवात हे संगवारी। आप मन ओला कमेंट बॉक्स में इतना सारा बधाई दो कि पूरा कमेंट बॉक्स फुल हो जाना चाहिए। तो जल्दी जल्दी कमेंट में बधाई दो मोर बहनी ला। चलो। मतलब वही परमेश्वर। देना उला। तो मैं देते रहे, चला। सबको बांटना। तो चलो जाथन, मैं अभी जा। हाँ, तो दूसरा दिन हमन फिर आ गेन एकरा साड़ी दुकान, साड़ी ले बर संगवारी हो, काबर कि वंदना दीदी के करवा चौथ के लिए साड़ी खरीदना रहिस हे, प्लस बर्थडे के लिए भी लेना रहिस हे। तो एकरा मैं साक्षी आए हन वंदना दीदी बर साड़ी ले बर। तो संगवारी देखो, इतना सारा साड़ी, साड़ी ही साड़ी नजर आही आप मन ला सब जगह। अउ ए वाला साड़ी आप मन काकर जगह देखे हो, वर्षा दीदी कर देखे हो, तीजा म ले हो सेम इसने। त ए तो एला नहीं ले हन, बहुत सारा सुंदर सुंदर साड़ी देखे हन हमन, दुल्हन साड़ी भी देखे हन, बहुत ही ज्यादा अच्छा अच्छा साड़ी रहिस हे। अउ हाँ संगवारी हो, वीडियो में पूरा वॉइस ओवर हे, का करबे, हो जाथे कभू कभू वॉइस ओवर ह ज्यादा। हाँ, त एक ठन साड़ी दुकान में हमन दुनिया भर के साड़ी बगरायन, हरा, पीला, नीला, लाल, गुलाबी, कत्था, सबो रंग के साड़ी ला बगरा के देखे हवन, अउ ओमे से साड़ी पसंद नइ से। तो ये साड़ी ला बगरा के दुकान वाली कर ले गारी खा के हमन मुंह उठा के चल देन दूसर दुकान में साड़ी देखे बर संगवारी हो, काबर कि एक दुकान में अतका कन साड़ी बगरायन फिर भी साड़ी पसंद नइ, बहुत बड़े बात होथे अतका बड़े साड़ी दुकान में साड़ी पसंद नइ आना, ठीक है। फिर यहाँ से पसंद नइ तो हमन चल देन दूसरा दुकान। मुसीबत तो यहाँ हो गई कि हमन यहाँ पे, वहाँ से भी ज्यादा यहाँ ऑप्शन रहिस हे, तो यहाँ आके ना हमन अउ कंफ्यूज हो गए संगवारी हो कि यहाँ के साड़ी अब कदे लेवन के। तो सिंपल से एदे साड़ी ला लेके हमन पहुँच गेन घर। आया हम तो एकदम पार्टी वेयर साड़ी पहने हैं। ठीक है, अभी मत पहन, मोर शादी में पहन लेबे, ठीक है? शादी तो नहीं थी, शादी में तो एला घर लानते साथ ही ये टूरी मटमठी पहिन के घलो देख डरिस, पहिन के नाचे लग गे। अउ एला पहिने के बाद ए ह तो मस्त दिखत रहिस, एकदम बम हीरोइन असन, लेकिन एला पहिने के, ये साड़ी ह रहिस संगवारी हो 1000 रुपया के, अउ ए बहुत ज्यादा सिंपल लगत रहिस माँ के हिसाब से माँ ला। तो ओला लगिस शायद अंदर से ओला आभास होइस हे कि ये साड़ी ओकर में अतना अच्छा नहीं लगही का, तो ओला पसंद नहीं आत रहिस। मैं केहेंव ओकर मुंह लटके हुए देख के, चल दादा, तोला अपन पसंद के साड़ी लेवाहूँ। ऐसे कितना खराब लगथे ना साड़ी हो, जब काकरो बर लेके आबे साड़ी, ओला पसंद ही नहीं, त माँ ला धर के चल दे दुकान, चल ते अपन पसंद से लेबे, ऐसे कर। फिर ए करा देखत हे अपन बर पहिन पहिन के ददा रे एकदम मस्त, अउ अपन लायक अपन मुताबिक एकरा साड़ी छाटिस हे, वो अपन मन के लिस हे संगवारी हो। वो ह साड़ी, आप मन ला कौन सा साड़ी अच्छा लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू, ठीक है। त एकरा मैं साक्षी माँ अभी जावत हवन साड़ी लेके घर, अउ वंदना दीदी बर कौन सा साड़ी लेहन तेला अभी नहीं दिखाऊँ, बाद में दिखाऊँ, करवा चौथ बर लेहन त करवा चौथ के दिन दिखाऊँ आप मन ला, ठीक है। तो मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा।